सखी रुपया बड़ी कमैल कई। दिल्ली में हमार बलमुआ सखी रुपया बड़ी कमैल कई। कटोरी डिजाइन के चोलिया सखी पिया मोरा लैला कई। कटोरी डिजाइन के चोलिया सखी पिया मोरा लैला कई। पातर बलमुआ चोलिया हमारा अपन हाथ पहनैल कई। साबर बलमुआ चोलिया हमारा अपन हाथ पहनैल कई। कटोरी डिजाइन के चोलिया सखी पिया मोरा लैला कई। कटोरी डिजाइन के चोलिया सखी पिया मोरा लैला कई। रखी के हाथ गर्दन पर हमारा शरमैल कई। रखी के हाथ गर्दन पर हमारा शरमैल कई। कटोरी डिजाइन के चोलिया सखी पिया मोरा लैला कई। कटोरी डिजाइन के चोलिया सखी पिया मोरा लैला कई। सवरिया पियावा हमार गोदिया में बैठल कई। अवधेश छोटू मनीषा नीतीश के ना बतैल कई। कटोरी डिजाइन के चोलिया सखी पिया मोरा लैला कई। कटोरी डिजाइन के चोलिया सखी पिया मोरा लैला कई। सवेरा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो शाहपुर चौक देवन बिघा।